વડોદરાનો આવાજ ન્યૂઝમાં આપનું સ્વાગત છે સમાચારમાં વાત કરીએ તો વડોદરા શહેરના મેમણ કોલોની હુસેની કમિટી દ્વારા હર વર્ષની જેમ આ વર્ષે પણ કલાત્મક તાજિયા બેસાડવામાં આવ્યા હતા જેને જોવા માટે લોકોની ભીડ ઉમટી પડી હતી હર વર્ષની જેમ આ વર્ષે પણ બિલકુલ એક અલગ તરીકેના તાજિયા બનાવવામાં આવ્યા હતા આ તાજિયા હુસેની કમિટીના જવાનો દ્વારા રમઝાન મહિનાથી બનાવવાની શરૂઆત કરવામાં આવે છે અને મોહરમના પાંચમા ચાંદ સુધી આ તાજિયા બનીને તૈયાર કરી દેવામાં આવે છે આ તાજિયા ઓગણીસો છન્નુંથી મેમણ કોલોનીમાં સ્થાપવામાં આવે છે હર વર્ષે અલગ અલગ કલાત્મક તાજીયા બનાવીને બેસાડવામાં આવે છે મેમણ કોલોની હુસૈની કમિટીના ફારૂખભાઈ શેખ ગ્રુપ દ્વારા તાજીયા બનાવવામાં આવે છે वीडियो जरा नीचे रखियो ने ऐमने शेखवान रेजीम बिस्मिल्लाह रहमान रहीम अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि मेहमान कॉलोनी हुसैनी नौजवान कमेटी की ये जरी है ये जरी रमजान ईद के बाद से ये फारूक भाई सलीम भाई और ये सब बच्चे लोग बनाते हैं लगभग तीस से चालीस लड़के मुहर्रम तक काम करते हैं और ये जरी को बनाते हैं ये जरी बनाने में नेवु हज़ार रुपये जैसा खर्चा होता है और तीन महीने तक ये सब बच्चे मिलके और ये जरी बनाते हैं ये रमज़ान ईद से शुरू करते हैं मुहर्रम के पाँचवें चांद तक इसका काम पूरा हो जाता है और ये जरी हर साल अभी ये साल मेमन कॉलोनी में बिठाई है अगले साल ये जरी किसी और को दी जाएगी और बिगर हदिया लिए बगैर दी जाती है किसी से एक रुपया भी लिया नहीं जाता है और बगैर हदिये के ये जरी दी जाती है और ये जरी जो लोग ले कर जाते हैं, वो फिर हर साल उनके वहाँ बिठाते फिर दूसरी जगह बिठाते इस तरह ये जरी अलग अलग विस्तार में फिरती रहती है ये और ये जरी ये फारूक भाई और ये सलीम भाई और ये लोग सब बच्चे लोग बनाते हैं ये लगभग उन्नीस सौ ने छनु से ये कलात्मक ताज़िया बनता है पहले भी ताज़िया तो बनता ही था पर ये कलात्मक ताज़िया उगनीस सौ ने छन्नु से फारूक भाई ने इसकी शुरुआत करी है बाऊ भाई वकील मेहमल कॉलोनी